अन्नेन मिंख़ोर। और इन्ना जयपुर पद्दा नू सचमुच बिफे उल्ला नू नाम इन्ना जुटुरकत और पहान बाबासी एड़पन ती शक्ति नेआ गे नाम अक्कुन अनादि प्रार्थना ननोत ताकि नम्है प्रार्थनन धर्मेस चाला आयो और पुरखर स्वीकार नन्ते हुए ई पद्दा नू और ई पद्दन ता ओन्टा ओन्टा आलर मइय्याँ धर्मेस गही ऊर्जा, चाला आयो गही ऊर्जा और सरना झंडा ती इन्ना ताकत और नमा गे एकजुटता मना गे शक्ति चिआ नेका। देखो, होरमत धरती आयोन प्रणाम ननोत, फिर शुरू ननोत। जय धरम। जय धरम। हे सत धर्मे, हे आदि शक्ति, हे चाला आयो, मानिम निंग्है माया अक्कय रई। नीनिम चंदो, बीड़ी, बीनको, अन्ने मास, सन्नी कोहा जिया जंतु, हे मनवारी सिरजन ननर की पोसा बरदा लगदी। हे सत धर्मे, एन्ने दाम हर कदम गही बिनतिन मेना, इन्ना जयपुर पद्दा नू धरम गही नलख नना गे जुमरकम रअदम, निंग्है दिव्य गही तरंगन बआ गे एम्है भितरे जिया नू धरम गही बिल्ली जगबआ के और इसन जितना भी बरचका रअनर आर मइय्याँ सुख, शांति, प्रेम और सहयोग गही ज्ञान चिके। हे सत धर्मे, एम नदाम हर कदम गही बिनतिन मेना और नम्है मइय्याँ एक मना, सहाय मना।